गले में तकलीफ़ है जैसे कि हम जोश न तो वठी सघां पर जोश रुक जे न तो वाह सभई भेज दस्तगीर चओ सभई हथ मथे करी चओ भेज अंदर जो शैतान भजायो अंदर जो गुड़ खत्म करियो सुभान अल्लाह आका करीम फरमायो कि इन्नी तारिकुम फीकुम सकलन सुभान अल्लाह किताबुल्लाह व इतरती व अहले बैती सुभान अल्लाह नबी सही फरमायो त आओ तवा मज ब शयूं वजनदार छडे वञा थो के फरमायो साहबे किराम रिदवानुल्लाह अलैहि अजमईन सुभान अल्लाह सोन हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह तआला अन्हु हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु पर जेके भी नबी पाक जा प्यारा सहाबी सच्चा हुआ उन्होंने के नबी सही फरमायो तो हम तवा में ब वॾियूं शयूं छॾे थो वञा वज़नदार सुभान अल्लाह ऐं इहो पाण खे बि फरमाई जो इन जो इतलाक क़यामत ताईं इंसाननि ते थींदो पाण फरमायूं त आओ हवा में ब वॾियूं वज़नदार शयूं छॾे थो वञा कहिड़ियूं किताबुल्लाह हिकु अल्लाह जो किताब यानी क़ुरान तभी भी कोशिश करो तो कुरान की तिलावत करो सुभान अल्लाह पांचे न्याणियों के कुरान पढ़ायो तभी पाण कुरान पढ़ो पांचे औलाद के कुरान पढ़ायो जे घर में कुरान की तिलावत होंदी वो घर कब्रिस्तान न होंदो बिश्तर जो बाग होंदो सुभान अल्लाह किताबुल्लाह अवाम ने किताब छॾे थो वञा ऐं ॿियो छा थो छॾिया वञा हालां केतिरा 1,24,000 खां मथे लिखनि था 1,29,000 असाबी नबी जा हुआ सुभान अल्लाह छॾे त पाण असाबिन खे बि विया हुआ न पर इहो कोन फरमाई त अवां असाबी छॾे थो वञा न न किताबुल्लाह व इतरती व अहले बैती तव्हां वटि अल्लाह जो किताब ऐं मुंहिंजा अहले बैत छॾे थो सुभान अल्लाह इन्हनि ॿिन्ही खे मज़बूत पकड़जो तो कदे गुमराह कोन थींदो सुभान अल्लाह ऐं नबी सही फरमायो ही ॿई हौज़े कौसर ते गॾो गॾु मूं वटि पहुचंदा ऐं मुंहिंजे हथां कौसर जा प्याला पीअंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह पिंडाल में वेठल दोस्तो आल के जे न सुञातो सो साहब के करो सुञाणंदो बेशक जे कुरान के न सुञातो सो कुरान वारे के छा सुञाणंदो बेशक सुञाणप त आई जॾहिं जॾहिं इश्क़ अल्लाह ऐं इश्क़ रसूल दिल में हुजे बेशक ऐं मोहब्बत हुजे लगाव हुजे उन सां माण्हू जी गहराई हुजे कुरान पाक सां गहराई हुजे आल सां गहर अॼु तव्हां ॾिठो आहे त आल रसूल सां घणा माण्हू ठठोलियूं कंदा आहिनि हा बाबा करे वठो सही साईं जा आल अहिड़ा आहिनि जेके न को निमाज़ था पढ़नि न को रोज़ा था रखनि न को ॾाढ़ियूं था रखनि न को कुझु था कनि असां बेशक असां में आहियूं आहिनि अवां खां वधीक असां सैयदनि में आहियूं आहिनि पर एतिरो यादि रखो त गंदो पाणी बाहि खे उजाइण लाइ काफ़ी हूंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह तव्हीं असांजे ऐबनि खे न ॾिसो तव्हीं असांजे कोताहिनि खे न ॾिसो तव्हीं पंहिंजे प्यारे हबीब खे ॾिसो जंहिंजे मथां वकलमो पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह उन रसूल जी आल जो जिथे हुजे चाहे वो गरीब मिस्कीन फाटल खमीस हुजेसि चाहे वो मूं वांगुरु 3 करोड़ जी गाॾी में चढ़ी अचे पर उनजी इज़त बराबरि कजो सुभान अल्लाह सोने रसूल जी आल जी इज़त कंदो त कॾहिं इंशाअल्लाह ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदो सुभान अल्लाह अहिड़े तरीक़े सां नबी जे असहाबनि जी बि इज़त कजो ऐं उलमाए किराम जी बि इज़त कजो माउ पीउ जी बि इज़त कजो भेण भाउ जी बि इज़त कजो पाण खां जेको 4 ॾींहं वॾो आहे उन जी बि इज़त कजो ऐं पंहिंजे ओड़े पाड़े वारनि जी बि इज़त कजो पंहिंजे ज़िंदगी खे आसान बनायो सुहिणे नमूने सां सुकून सां उनखे हलायो सुभान अल्लाह सो साले बानो सैयदना मूसा जंगी दोस्त रहमतुल्लाह अलैहि जिन्हें वो जिक्र आगे कयो उन्हीं के घर में 471 हिजरी में जे हस्ती जी विलादत बा सआदत थी जे मर्द मुजाहिद कामिल वली जी विलादत थी उन्हीं वली कामिल
ए मुझे मुर्शिद करीम है तमाजे मुर्शिद करीम जो नाम नामी इसमें गिरामी आसमान विलायत के शम्स व कमर मुर्शिद फरिश्तो जिन्नो बशर हजरो शजरो बहरो बर कुतुबुल अख्ताब शहंशाह बगदाद सैयदुल सादात शेखुल मशाइख ताजुल आरफीन रहबर अकाबर दीन वारिस किताबुल्लाह नाइब रसूलुल्लाह बाज़ुल अशद पीरान पीर दस्तगीर रोशन ज़मीर किंदीले नूरानी सैयदना व मुर्शिदना अबू मोहम्मद अब्दुल कादिर जीलानी बाजी मुर्शिद जो नालो बुधी तवा नारो ना है वो जो नारा है पीर अजा जोर था जो भेज दस्तगीर अरे जीलानी जमात वारो तवा के मुबारक हुजन सुभान अल्लाह आओ पांजे अल्लाह के मेहरबानी मेरे बाप मुजाहिद आओ पांजे अल्लाह के हाज़िर नाज़िर जानी चवा तो तवी जेके दस्तगीर जा मुरीद हो न डायरेक्ट जेके फकीर हो कादरी उनन जा बेड़ा ही पार सुभान अल्लाह अरे बेन पीरन जा जेके मुरीद हैं तो बिया पीर खड़ी कलंगिन वाला होजन खड़ी हीरन जवाहरन वाला होजन खड़ी वरन जुबन कुबन वाला होजन पर मुझे दस्तगीर जे कदम जे हेठा है सुभान अल्लाह ते करे वो पीर मुझे दस्तगीर जा मुरीद है उनन जो जमायतों में दस्तगीर जो मुरीदन सुभान अल्लाह डायरेक्ट दस्तगीर जा मुरीद हो हवा के तो मुबारक मुझे हवा के तो बिशारत मुझे हवा के तो खुदा दी बड़ी मेहरबानी है पर रगो हिकड़ी गाल करो तो पंज वक्त नमाज पाबंदी सा पढ़ो सुभान अल्लाह बेशक कुरान पाक की तिलावत करो सुभान अल्लाह महबूब करीम जे सुन्नत सा चेहरे के सिंगारो सुभान अल्लाह हराम न खाओ हिलाल खाओ कैसा जुल्म न करो कैसा ज्यादती न करो के जो हक न खाओ ऐसाई जो के न्याणी जो हक न खाओ के यतीम जो हक न खाओ के बेवा जो हक न खाओ सबने सा मोहब्बत उखुवत ए प्यार सा पेश अचो सुभान अल्लाह ही जका जी महफिल सजी है न तवा छाता समझो ही के सदर के वजीर जी है न ही पीरन जे पीर जी है सुभान अल्लाह ही महफिल पीरन जे पीर दस्तगीर जी आए ए मोजो पक्को ईमान ए अकीदो आए कि तवा हिता मुखा वठी आखिरी ताईं जेके माण्हू वेठायो उन्हनि खे अब्दुल कादिर जीलानी पंहिंजे अखियुनि मुबारकनि सां ॾिसी रहियो सुभान अल्लाह अॼु सोनो दस्तगीर हिन आचार नोड़ी जे ॻोठ ते एॾो त ख़ुशि आहे जे हिन महफ़िल सचाई आहे सॼी जमात खे घुरायो अथनि ज़ाहिर नगर न्याज़ कयो हुओ नगर न्याज़ जे बारे में जेका मीर मोहम्मद पढ़ी पे मनकबत नगर जीलानी जो जेको आहे वो पांजो मत पहाड़ है हिकड़ो वाक़ियो तव्हांखे ॿुधायां थो सोने दस्तगीर जो ऐं पोइ आउं घणो ॻाल्हाए कोन थो सघां पर तव्हांजे जोश नाराज़ हुते न थीजो त जो साईं तव्हांखे कोन थो ॻाल्हाए पर हक़ीक़त में आउं नथो ॻाल्हाए सघां मूंखे गले में तकलीफ़ थिए थी हिकिड़े दफ़ा बगदाद में ताउन की बीमारी पई वबा वबा दुआ करे तो अल्लाह साईं ने कोरोना का सबनी के माफी दे आमीन आमीन या वबा है ये जको शेर मोहम्मद नोड़ी शेर खान नोड़ी टिन सालन का संभरियो पे ताऊ यारी शरीफ कया अरबाब मगरे वेठो असा जो मुरीद है जको इनाम मिलाम तमाम घणो दीदो अनाथ खान के वो भी चवे तो साईं मूं वटि यारी रखो उन्हें वटि हिकिड़ी बेहतरीन यारी थी पर खुदा जी मार पवे ने कोरोना ते ही अला किथा आई जे 2-3 साल असांजे दरगाह ते भी यारी न थी सगी हिते भी न थी सगी अरबाब वटि भी न थी सगी पर अल्हम्दुलिल्लाह हे असां वटि भी यारी शरीफ थी हिते थी रही है खुदा करो अरबाब ने थींदी खुदा करो ॿियनि मुरीद में थींदी यारी का जेड़ी केड़ी गाल कोने सुभान अल्लाह मूगड़े किताब में पढ़े तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ौजा मुबारका बीबी खदीजा रज़ी अल्लाह तआला अन्हा जरे जान मां बुरको मटे वई वो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हें जे सहेलिन के घुरायो के जेके बीबी सा घण घोरियूं हुंदियूं न
उन्हनि खे घुराई तो पाण बकरी ज़बह कयो पाण छा फरमायो अल्लाहुम्म कब्बिल मिन्नी व मिन ज़ौजती खदीजतल कुबरा बिस्मिल्लाह अल्लाहु अकबर सुभान अल्लाह हींअर माण्हू चवंदा त बादशाह पीर जो छेलो चई त हराम थी वियो कलंदर जो छेलो चई त हराम थी वियो चवंदा न मुला पर नबी छा थो फरमाए अल्लाहुम्म कब्बिल मिन्नी व मिन ज़ौजती खदीजतल कुबरा सुभान अल्लाह मुझी ज़ौजा जे तरफ खां या अल्लाह कबूल कर बिस्मिल्लाह अल्लाहु अकबर ऐं असीं जॾहिं यारी जो छेलो कोन्दा आहियूं त बिस्मिल्लाह अल्लाहु अकबर करे कोन्दा आहियूं पोइ पीरान पीर करे कोन कोन्दा आहियूं जो मुंडो असांखे एतिराज़ थो करे उन्हनि मुलनि लाइ त मूं वटि घणो मवाद आहे अॼु बि उन्हनि खे हीअं मुंहिंजे कटर लॻल हूंदो कटर कान लॻल हूंदो उनजे अखियुनि में उन्हनि जे कननि में कान लॻल हूंदा त पितो वेझे एरे में शेर खान नोड़ी अहिड़ी त महफ़िल सजाई आहे जेका इहा न थियणु खपे हा त सुठो पर न